सर्वप्रथम अपने गुरु महादेव के चरणों में नमन करती हूँ। नमन को स्वीकार करें गुरु, स्वीकार करें। माता पार्वती के चरणों में नमन करती हूँ। नमन को स्वीकार करें गुरु, स्वीकार करें। तीन सूत्र देने वाले साहब भैया दीदी नीलम आनंद के चरणों में प्रणाम करती हूँ। मेरा प्रणाम को स्वीकार करें। सभी देवी देवता के चरणों में नमन करती हूँ। नमन को स्वीकार करें। अपने माता पिता के चरणों में नमन करती हूँ। नमन को स्वीकार करें। यूट्यूब के माध्यम से देख रहे सभी गुरु भाई गुरु बहनों के चरणों में नमन करते हैं। नमन को स्वीकार करें। चलिए भैया दीदी फिर से आज शिव चर्चा गीत इस वीडियो में लेकर आए हैं और वीडियो को पूरा देखिए। अच्छा लगे तो वीडियो को लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करें और गीत कैसा लगा सुन के कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। काहे लागे कैला गौराए तना तपसिया बरवा मिलल बौरा हो। काहे लागे कैला गौराए तना तपसिया बरवा मिलल बौरा हो। सबके बरवा गौरा पेन्हे सट जिंसवा तोहर बरवा मिरगा के छलवा हो। सबके बरवा गौरा पेन्हे सट जिंसवा तोहर बरवा मिरगा के छलवा हो। काहे लगे कैला गौराए तना तपसिया बरवा मिलल बौरा हो। सबके बरवा गौरा पेन्हे गट घड़िया तोहर बरवा गट में कंगनवा हो। सबके बरवा पेन गट में घड़िया तोहर बरवा रुद्राक्ष कंगनवा हो। काहे लगी कैला गौराए तना तपसिया बरवा मिलल बौरा हो। सबके बरवा गौरा खाए लड्डू पेड़वा तोहर बरवा भंगिया के गोलावा हो। सबके बरवा गौरा खाए लड्डू पेड़वा तोहर बरवा भंगिया के गोलावा हो। सबके बरवा गौरा पेन्हे गला चैनवा तोहर बरवा सपवा के मालावा हो। सबके बरवा गौरा पेन्हे गला चैनवा तोहर बरवा नगवा के हरवा हो। काहे लगी कैला गौराए तना तपसिया बरवा मिलल बौरा हो। सबके बरवा गौरा खाए लड्डू पेड़वा तोहर बरवा भंगिया के गोलावा हो। सबके बरवा गौरा खाए लड्डू पेड़ा तोहर बरवा